कइसे बहिनी, अतका गुस्सा म कइसे दिखत हस? त कइसे गुस्सा नइ रहिहां? ले तो बता, काय कहेस गायत्री ले कि मैं चोट्टिन आंव कहिके? नहीं बहिनी, नहीं, मैं तोला चोट्टिन नइ कहे हंव। हाँ, तैं पूछ ले, तैं बोला के ला, खरा फुराई करा ले। मैं तोला चुगलखोट्टिन कहे हंव। हाँ, चोट्टिन ले तो बनेच कहे हंव। मैं जानत हंव तैं चोट्टिन हस, फेर मैं ए बात ला बिल्कुल नइ बोले हंव, बिल्कुल भी नइ बोले। तैं गायत्री ला बोला के ले आ। हाँ, मैं पूछवा दहां। हाँ, मैं चुगलखोट्टिन कहे, तैं ए कहेस ना गायत्री ले कि अपन सास ला मारथे करके। बहिनी, मैं कइसे बोलिहां, ले तो बता। तैं अपन सास ले लड़थस, मारस नहीं, त मारस नहीं, त मैं कइसे बोल दहां? मैं कहे हंव कि तैं ना भारी लड़थस अपन सास करा, अइसे बोले हंव। मारे बर नइ कहे हंव, मारे बर बिल्कुल नइ कहे हंव, बिल्कुल भी नइ कहे। तैं सोझे गुस्सा होत हस मोर ऊपर म। मैं हमेशा तोला प्यार करथंव, सम्मान करथंव तोर, त मैं कभू तोर बुराई नइ करंव। फेर तो बहिनी तैं कहेस अपन घर वाला दुनों टाइम खाना नइ देवय। ददा रे, कतका झूठल्ली हे गायत्री, कतका झूठल्ली हे। मैं अइसे नइ कहे हंव कि दुनों टाइम खाना नइ देवय अपन आदमी ला। मैं कहे हंव एक टाइम खाना नइ देवय। हाँ, एक टाइम के नाव लेहे हंव बहिनी। हाँ, जतका मोला जानकारी हे, ओही ला तो बोलिहां मैं। अउ तैं काय कहेस गायत्री करा कि मैं बुल बुल के मांग मांग के खाथंव, अइसे कहेस? नहीं बहिनी, बिल्कुल भी नहीं। मैं ए शब्द अपन जबान से नइ बोले हंव कि बुल बुल के खाथे करके, मांग मांग के खाथे। मैं कहे हंव कि ना, तैं ह ना खाए के टाइम म पहुंच जाथस। हाँ, पहुंच जाथस ना, त सामने वाला खुदे पूछ लेथे, "खाबे काय?" करके। त तैं हाँ बोल देथस। अइसे बोले हंव बहिनी, बुल बुल के शब्द नइ बोले हंव, मांग मांग के शब्द नइ बोले हंव। मैं बोले हंव खाए के समय म पहुंच जाथे, समझे? ए शब्द बोले हंव मैं। हाँ, तैं पूछवा ले, पूछवा ले, तैं बुला के ला सब चीज ला, तैं निर्णय कर ले ना भाई। हाँ, मैं जे बोले हंव तेला मानत हंव, मैं हमेशा तोला प्यार करथंव बहिनी, तोर बदनामी थोड़ी करिहां। त हाँ, जे बात ला बोले हंव तेला मानत हंव मैं। अउ तैं काय कहेस कि मैं कारी हंव कहिके? कति ले कारी हंव, ले तो बता। हाँ, कति ले कारी हंव? नहीं बहिनी, बिल्कुल भी नहीं। मैं तोला करिया नइ बोले हंव। बिल्कुल, कइसे बोले? तैं तो गोरी हस, गोरी हस त मैं कइसे करिया बोलिहां? मैं तोला मोटल्ली बोले हंव। हाँ, त पूछवा ले गायत्री करा, पूछवा ले, पूछवा ले। ओ ह ना सब गलत सलत तोला इंफॉर्मेशन दे। मैं तोला करिया नइ बोले हंव भाई, बोलेच नइ हंव। मैं तोला मोटल्ली बोले हंव। त मोटल्ली हस त बोले हंव तोला मोटल्ली। हाँ, जे बात चीज हे, त जे बोले हंव तेला मैं मानत हंव तोला। हाँ, फेर मैं करिया कइसे बोलिहां तोला? हाँ, मैं तोला हमेशा प्यार करथंव, सम्मान करथंव, त मोटल्ली बोले हंव, करिया नइ बोले हंव मैं तोला। हाँ, ओही मैं कहे थोड़कन कंफ्यूजन होत रहिसे ना, त मैं कहे चल पूछ के आंव तोर करा, एकरे बर आए रहेंव मैं। हाँ, तैं मोर संगी अस, समझे? तोर मान सम्मान रखना मोर काम। ओ ह तोला चोट्टिन कहिस, त ओकर ले नीचे, ओकर ले नीचे मैं तोला काय कहे? चुगलखोट्टिन हे। ओ ह तोला करिया कहिस, मैं कहे करिया नइ हे, मोटल्ली हे। मैं कहे अपन सास ला लड़थे बस, मारे नहीं। ओ ह दुनों टाइम के कलंक लगातिस हे, मैं एक टाइम के कलंक लगाए हंव। त तो हर जगह मैं खड़े रहे, ओ ह जइसना बोलतिस, ओकर ले कमेच बोले हंव मैं। हाँ, तब बहिनी, तोर इज्जत मोर इज्जत हे, त वइसने मोर करा तैं पूछे हस। ले अब शांत होए, हाँ, ले पानी लात हंव पी, हाँ, तोर संगी हंव बहिनी मैं, हाँ, तोर कइसे बुराई करिहां मैं? ले चल पिया, पानी पिया, हाँ, सब ठीक हो गया अब दिमाग। भारी टेंशन में आ गे रहेंव रे मैं, हाँ। हाँ, मैं कहे मोर संगी अइसे कइसे मोर बुराई कर दिस करके, फेर तैं तो बुराई नइ करेस, हाँ, सब चीज ला कमेच करके बताए हस बहिनी, कमेच करके बताए हस। ले लात हंव पानी, ला बहिनी पानी, तहाँ ले पी के जाहां महूं, हाँ।